त अभी संगवारी हो, सिद्धू ला थोड़ा भुलवारना हे कहिके ना छत में आए हन, अउ बरी बना हन ना, तेला घलोक भितराए लगही। अउ जइसे हमन हा बरी ये दे बनाए हन ना, वइसने तहन थोड़ा बादर आए चालू हो गे। अभी भी मौसम वइसी हे, बादर आए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी शाम के टाइम हे, आगी बारे के बेरा हो गे हे। अउ हमर घर के लइका मन के चलत हे वहाँ दे। ये दे, दे, इधर, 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 धा, धा, धा। ए, मस्ती मत कर, वीडियो बनत हे सिद्धू, हम नहीं जान तो मम्मी पापा देखही। हाँ। पूना ला जी दौड़त। त? मत बताबे का खाएन दादी ला, ठीक हे रे? भजिया। तो पगला। बता दे सब नहीं। वही रखे, वही, वही। नहीं है, नहीं है। रखे, रखे। चप्पल खाते नहीं है। ओकर मस्ती वइसने चलत रही संगवारी हो। एती ए दे लिवे हे कुमकुम, ओकर पढ़े बर बैठे हे। अब एकर चंदन हा बैठे हे, ठीक से बैठे नहीं आए का चंदन। अगरबत्ती ल जलाए बिचारी, बहुत मच्छर चाबत ना कुमकुम। अउ माँ हा अभी बारी लात हे। अपन दादी के हाथ में। हाँ। त अभी संगवारी हो, सिद्धू ला थोड़ा भुलवारना हे कहिके ना छत में आए हन, अउ बरी बना हन ना, तेला घलोक भितराए लगही। अउ जइसे हमन हा बरी ये दे बनाए हन ना, वइसने तहन थोड़ा बादर आए चालू हो गे। अभी भी मौसम वइसी हे, बादर आए हे दे। अउ ये दे वाला अदौरी बरी हे। अरे बाबा रे। ये कचरा पड़ गे। देख तो भूरी। का? एक हफ्ता होए छत ला धोए। ओ मस्ती करत फेर गिर जही ओती। हाव संगवारी हो, अभी कुन छत ला धोए हन अउ फेर धुर्रा धुर्रा हो गे, काबर कि एकर हो जथे ना, ये दे रोड हो जथे अउ पाइप लाइन होइस हे ओ पार, रोड के ओ पार वाले में, तेकर वजह से ना पूरा धुर्रा ह एकदम ज्यादा हो जथे। गाँव गाँव में नहीं डलत हे पाइप बड़े बड़े। हाँ। पानी आही नंदिया ले ऐसे वाला। हाँ, त हमर डहान कोन गाँव में हे, टंकी बने हे? अरे सब जगह होवत हे, तो उही जब खुदाई होई तेने सही एकदम धुर्रा, देख ना हाल। बहुत धुर्रा हो गया। ले मन ला कतका मना करे मत बनाओ कहिके, समझ में नहीं आए। जब से बरी बनाए हैं तब से बादर। शनिवार के बरी बनइस आज। शनिचवार के दिन ले जब वो आए चालू हो गे बादर हव। आज तो इतवार हे गा, एक ही दिन में। काली बरी बने हे, काली से बादर आए। ओ हो हो हो। एकर टेंशन नहीं हे, ये ह सुखा जथे, ये दे सुखा गे हे, ये सुखा जथे, एकर नहीं हे। ये दे ह थोड़ा ये मिस्टेक हो गे, काबर कि ये ह रखिया हे ना, बड़े बड़े हे। ये वो का बरी, अदौरी हे, रखिया? ये ह अदौरी बरी हे, दार के पीठी जो बचिस ना, ओकर बनाए हन, अउ ये ह रखिया बरी हे। मोटा हे ना थोड़ा। ये दू पर्रा बने हे रखिया बरी। अउ ये देख, मेथी खोइला करे हूँ दाऊ। ये संगवारी हो, मेथी खोइला हरे ह। अभी ये ह, अभी तो मेथी हवे कच्चा वाला, जब सूखा वाला नहीं रहे ना, ये कच्चा वाला नहीं रहे, त ये सूखा वाले डालथन सब्जी में, बढ़िया लगथे। अब ये मिर्ची पक्का वाला निकलथे, ते सुखवात जाथन। काय? बेंदरा मन इतना आथे, ओकर हगे ल देख के जान लो कतका आथे। बहुत आथे बेंदरा, अउ ये दे पूरा एला बिगाड़ देथे। मिस्त्री आय रहिस हे 200 रुपया में ना सही करवाए, पूरा चपटा दे रहिस कूद कूद के। हाँ। मतलब अउ ये ह ओदहू ह पूरा खराब हो गे रहिस हवे। 15 दिन ले टीवी नहीं चल रहिस हमर घर। हाँ। मिस्त्री ल बलाएन, ओला देख जुगाड़ करके गे जइसे। बिगाड़ देथे जल्दी। तोर बर यही नहीं मिलिस गा, बड़े वाला गा। मैं इही ला आइडिया लगा हूँ। अभी बीच में संगवारी हो बहुत लेट से कपड़ा धोवाव ना, त सुखावत नहीं रहिस कपड़ा ह। त ये रस्सी हे ना, इही छत ला घोटई करिस हे। काकी अभी वो। त माड़े रहिस हवे तिही ला मैं ह एमे रस्सी ला डंगनी बांध देंव। अउ एक्स्ट्रा हवे भाई, रस्सी बहुत बड़े, ओ दे ओकर अउ गुच्छी पड़े हे। मस्त हे ना, इकर बारी अच्छा लगथे, काबर बन वन ज्यादा नहीं दिखाए। छोटे हे ना, फेर कोड़त। हाँ, उही ल कोड़त हे, उही ल बोवत, उही ल कोड़त, उही ल बोवत हे। दीदी ह लेगा, दीदी ये कहात रे, वहाँ दे दीदी हरे, हंसा पारक दीदी हे। हाँ, वो नवल गोलता हे। हाँ। ए, इधर आ लिम्मू। नहीं पढ़े, वो आगे। वो पढ़ही ना अभी। मैं सबको अभी बजाऊंगा बाजा। ए नवल गोल हरे, ये दोनों डुहरुक नवल गोले। अच्छा, हरियर। तेकर बाद वो ह पालक भाजी हे, ओदे मन में एहे बोए रिहिस हवे, पटवा भाजी, ते ह बेंदरा सुरड़ दिसे। ते बारी के से अभी कुछ दिन पहली। नहीं। पहली बार हमर पालक भाजी इतना एक बीजा फल नहीं खाए। हाँ, वो जामत रही तभे देखे। ए, सिल्ली मुँह, मस्ती मत कर। एक बीजा फल नहीं, इतना घम घम ले, उहिल देख के आज काली खनहूँ कहत रहिसे। तो लाल भाजी, पालक भाजी कल बेचहूँ गाँव में थोड़ा थोड़ा। वहाँ दे का भांटा है, सिंगी भांटा है वहाँ। कैसे घम घम ले दिखत, दूसरा ही दिखत ना, दूसरा भांटा कस। देख, सिंगी भांटा उकर है, दूसरा है वो दे, ओमे बोआ है दे। अउ ये एके जगह मिर्चा विर्चा नहीं बोए, तैसे लगथे मोला। हो सकथे। भांटा च भांटा बोआ है। चिरई नरियावत है। संगवारी हो, हमर गांव में ना बहुत कम, एक तो मरार में, एक तो हमन हन, अउ एक दू झन अउ हे, जेन अच्छा लंबा खेती कर, बहुत कम इसे मरार पाहू जेन हा अच्छा लंबा खेती वाला। हमू मन नहीं करन, मगर हमन तो थोड़ा करीच लेथन। अब ये मन हे जेन थोड़ा थोड़ा हे, तो वही में ये मतलब पाइप कर लेना, ये पाइप के ए पार है एक झन के हिस्सा है, तहन पाइप के जस्ट अउ वो दे, वो उहाँ तक ले हे, वो खंभा खड़े हे, तेकर ले एक झन के हिस्सा। फेर वो नवल गोल का का भाजी पाला बोआ हे, ते एक झन के हिस्सा, इसे लंबा लंबा हे भाई। अउ फेर तहन वो मिर्चा भांटा दिखत हे, फेर एक झन के हिस्सा। तहन ओकर बाद परिया अउ हे, तहू एक झन के हिस्सा हे। फेर वहाँ कोंटा मऊ हे, उहू मन एक झन के हिस्सा, अलग अलग हे, एकदम लंबा लंबा गे हे ना। वहाँ में रहू हे बड़े जन प्लॉट, मगर वो हिस्सा है छोटे छोटे। ये है कि हमर गांव के मरार मन, हमन ह सब गरीबे हैं। ज्यादा ये वाला नहीं है, बाड़ी बखरी ज्यादा दूसर गांव कस ना, फसल नहीं बोवे ना निकले नहीं, ये बात हरे। तो ठीक है संगवारी हो, अभी आप मन ब्लॉग में बने रहो। अभी खाना बनाबो भाई, बहुत टाइम हो जाथे फिर खाना बनाए में। कहाँ है तो दीदी ह? वहाँ दे हे अपन घर में, नहीं दिखे, उल्टा हो गए। तो ठीक है संगवारी हो, आज के हमार वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।